सिंध में हिन वक़्तु ऑन रिकॉर्ड असां वटि 220 खां मथे असांजी साइट्स जेके आहिनि उहे डॉक्यूमेंटेड साइट आहिनि। 200 सही 200 खां मथे हाणे कमु केतिरनि ते थियो आहे, चंद साइट्स आहिनि जिन खे सिंध वॾे पैमाने ते सुञाणे थी ऐं इंटरनेशनली। मोहन जो दड़ो वर्ल्ड हेरिटेज साइट आहे, मकली ठट्टो असांजो वर्ल्ड हेरिटेज साइट आहे, रनीकोट असां वटि तमामु वॾी आर्कियोलॉजिकल साइट आहे ऐं कोडी जी आर्कियोलॉजिकल साइट, बल्कि कोडी जो क़िलो, अहिड़े तरीक़े सां मासूम शाह जो मीनारो ऐं अरोड़ जा आसार एज़ वेल एज़ सखर मां जेको मोहन जो दड़े जो कंटेम्पररी शहर असां ॻोल्हियो आहे, लाखनि जो दड़ो, उहो चांव जो दड़ो आहे, उहो कंटेम्पररी तो मोहन जो दड़ो आहे। उते त हिकिड़ी वॾी स्टोन इंडस्ट्री आहे, क़ीमती पथरनि जी वॾी इंडस्ट्री आहे चांव जो दड़ो, दौलतपुर जे भरिसां। इहो असां कॾहिं बि न ॿुधो आहे चांव जो दड़ो। हाणे उते काफ़ी इलाही वॾो कमु थिए पियो। उहो त पाकिस्तान खां अॻु में उन में कमु थियो हुयो, पोइ उन खां पोइ हाणे 3 सालनि खां लॻातार उते कमु थिए पियो ऐं उते बि ॾाढा ज़बरदस्त आसार मिलिया आहिनि ऐं उते बि उहो मोहन दड़े जो हम असर शहर आहे। त मोहन दड़ो एॾो वॾो कैपिटल सिटी ठही न पियो सघियो जेकॾहिं उनजे आसे पासे उनजा तिजारती मर्कज़ न हुजनि हा, या उनजे वणज वापार जो सिलसिलो न हुजे हा, त वॾो शहर ठही नथो सघे। बिल्कुलु जीअं कराची जो मिसाल वठो त हिनखे आसे पासे जेके आहिनि ॿिया इलाइक़ा, त हितां जो माण्हू अचे थो, खाद खुराक शयूं वग़ैरह वठे थो, ट्रेड कॉमर्स, ॿाहिराड़ी जो माण्हू सब्ज़ी फ्रूट खणी अचे थो, हितां जो माण्हू वरी हुतां खां उहे परचेज़ करे, ईअं हिकिड़ी इंटरचेंज रही आहे। त मोहन जे दड़े माण्हुनि जी चुधारी कॉम्प्लेक्स सिटी हुजण जो सबबु इहो आहे त इलाही वॾा शहर मोहन जे दड़े चौधारी हुया उन ज़माने में। हाणे असांखे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त असां पंहिंजे आसारनि खे पढ़ूं ऐं दुनिया खे ॿुधायूं त जॾहिं तव्हां वटि कुझु, जॾहिं पेरिस जे घिटियुनि में कुझु बि न हुयो, पेरिस में कुझु बि न हुयो, त असां वटि इंटरनेशनल सिटी हो तॾहिं मोहन जो दड़ो। यूके में कुझु बि न, हाणे बि जेकॾहिं अचनि था फॉरेनर्स, उहे असां वटि इन करे अचनि था त उन्हनि वटि इन पीरियड जो कोई आसार क़दीमा आहे ई कोन। असां क़दीम तरीन ते सिंधू तहज़ीब खे त मां मदर ऑफ ऑल द सिविलाइज़ेशन चवंदो आहियां, छाकाणि सिंधू दरिया जाॾां खां हलियो आहे, ॿिन्ही किनारनि खां असांखे तहज़ीब जा आसार मिलनि था। मानसेरा खां वठी तव्हां कराची ताईं अचो, मोहन दड़े खे अलॻि करे बि ॿिन्ही पासनि असांजा आर्कियोलॉजिकल साइट आहिनि। ऐं उन साॻी सूरत हाल ई असां वटि जॾहिं असां वटि दरिया हाकड़ा वहंदो हो, जेको सुकी वियो आहे, जंहिंखे सुकण खां पोइ वरी चोलिस्तान ठहियो आहे, रोही चोलिस्तान, इहो सॼो रेती थी वियो जेको थर ताईं वेंदो हो। त तहज़ीबूं असांजूं दरियाहनि जे किनारनि ते हमेशह उभरियूं आहिनि ऐं उहे दरिया जा जेके वहुकरा हुआ, उहे असांजा कम्यूनिकेशन सोर्सिस बि हुया। रोड रस्ता बि असांजा उहे जहाज़रानी ॿेड़ियुनि जे रस्ते असांखे वापारु कंदा हुआसीं ऐं उहो ई असांजे ज़राअत जे लाइ पाणी बि उतां ई असां खणंदा हुआसीं। त सोर्स ऑफ सर्वाइवल असांजो दरिया रहिया। हाणे असां इन पासे वञणु खपे त नौजवान नस्ल खे ॿुधाइजे त तव्हांजी तहज़ीब, तव्हांजी तारीख़ में तव्हां केतिरा शाहूकार आहियो। ऐं इन सां गॾोगॾु सरकारी सतह ते बि असांखे इहो करणु खपे त जेतिरो थी सघे असां पंहिंजे आसार क़दीमा खे, पंहिंजे आर्कियोलॉजिकल साइट्स खे, उनजी हिस्ट्री खे, उनजी तारीख़, उनजो जेको बि कंटेंट आहे, उनखे प्रोमोट कयूं, दुनिया ताईं पहुचायूं।